बिया कलसा अपना घर रे कोरी नवरात मुस्कान रे भैले बिया कलसा अपना घर रे कोरी नवरात मुस्कान रे बंदा बुलाई पाठ पढ़वाई मांगल ही अपन मंगन रे भैले बिया कलसा अपना घर रे कोरी नवरात मुस्कान रे भैले बिया कलसा अपना घर रे कोरी नवरात मुस्कान रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। नौ दिन नौवे रात रही हो भूखल एही से दिल हमर बाटे टूटल नौ दिन नौ रात रही हो भूखल एही से दिल हमर बाटे टूटल मानी नहीं हमर कहना रे कोरी नवरात मुस्कान रे धोइले बिया कलसा अपना घर रे कोरी नवरात मुस्कान रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर सोनू लिख देवी माई के गानवा मिलन सिंह के जानेला जबानवा राइटर सोनू लिख देवी माई के गानवा मिलन सिंह के जानेला जबानवा महारानी होवे इनकर नामवा रे कोरी नवरात मुस्कान रे भैले बिया कलसा अपना घर